इंसान मन एक जिंदगी के खातिर चार चार जिंदगी ल बर्बाद कर दिस, है ना? वो ऐसा नहीं होना चाहिए संगवारी हो। और वो बेकसूर के का ऐसे गुनाह रहिस जेन ओला वो इंसान हा ऐसे बेदर्दनाक मौत दे दिस। अच्छा, कैसने भूत पकड़े ओला, किस तरीके से करे हो? वो एकदम तहार यह करेगा लेखिया। हाँ। एला लेखिया, मैं मोंगरा हाँ, हाँ। मोंगरा भाई हाँ, है केवरा भाई, केवरा भाई। सबसे पहली जो छोटे लइका के जो माता जी है ना, हाँ। ओला मारे। एकर बाद वो लइका ला खतम कर दे। हाँ। उतना मा रूम मा दूसरे रहिसे, ओकर जो बहन, हाँ। जो कि ओकर रिलेटिव रहिसे, हाँ। फैमिली के सदस्य, हाँ। ओला खतम करे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं आप मन के छोटे भाई विजय। बहुत बहुत स्वागत करत हूं, अभिनंदन वंदन करत हूं आप मन के अपन यूट्यूब चैनल गंवार टूरा सीजी में। त संगवारी हो, आज के खबर बहुत दिल दहलाने वाला खबर है हमर छत्तीसगढ़ के बलौदा बाजार के। जी हाँ संगवारी हो, बलौदा बाजार जिला के कसडोल थाना और छरछेद गांव नाम से। त संगवारी हो, वीडियो ला देखा, स्किप मत करहा। और आप मन मोर यूट्यूब चैनल गंवार टूरा सीजी सब्सक्राइब नहीं करे हो, ओमन बिल्कुल सब्सक्राइब कर ले संगवारी हो, काबर के आप मन बर मैं नवा नवा खबर और नवा नवा इंटरेस्ट वीडियो लाते रहूँ और इंटरव्यू से रिलेटेड हर चीज वीडियो आही मोर चैनल में संगवारी हो। जी हाँ संगवारी हो, ये हमर छत्तीसगढ़ के बलौदा बाजार जिला में एक ठो बहुत ही कांड होए, बहुत ही ज़्यादा घटना होए संगवारी हो, ओखर बारे में आप मन ला मैं विस्तार से बताना चाहत हूँ। और ये घटना हा कसडोल थाना के और छरछेद गांव के। तो संगवारी हो, एमा अंधविश्वास से जुड़े हुए सवाल पैदा होथे और का है, कैसे है, ए वीडियो में विस्तार से आप मन ला सब कुछ बताहूँ मैं हा। बने रहिहा वीडियो में। और जो आप मन ह वीडियो ला देखा, लास्ट तक वीडियो देखा संगवारी हो, बहुत ही भयानक घटना होए यार। अपन आप मन सोचबे ना तो ऐसे लगथे बहुत ज़्यादा, मतलब कोखरो साथ ऐसना मत होए करके। जी हाँ संगवारी हो, वहाँ दो परिवार रहिस हवय छरछेद गांव में। एक जात हवय केवट के जात और दूसरा हवय पाटले। ठीक है संगवारी हो, तो बतात रहिस के आदमी मन ह, मतलब जो केवट जात हे ओखर ऊपर मतलब अंधविश्वास के नाम म, मतलब अंधविश्वासी मतलब बोले जाथे, है ना, अंधविश्वास बोले जाथे। मतलब के बतावत रहिस हे कि या ओमन ह केवट जात के मन ह टोनही टानही वाले का का करथे, ओखर घर म दिया उया हर चीज जलत रहिथे संगवारी हो, ऐसे के बताया जात रहिस कि पाटले परिवार मन अउ का चीज बर केवट जात के चार झन के हत्या करे हे, ओला पूरे डिटेल से आप मन ला बताहूँ मैं हा। बने रहिहा गंवार टूरा सीजी मा, अउ चैनल सब्सक्राइब नहीं करे हो बिल्कुल सब्सक्राइब कर लिहा यार। तो चलो सीधा टॉपिक में ले चलत हूँ आप मन ला। तब पाटले परिवार ही संगवारी हो, ओखर घर के एक लड़की के हमेशा तबीयत खराब रहत रहिस हवय। त ओमन सोचत रहिस कि अगले आदमी जो केवट समाज के, केवट जात के हे, ओह टोनही टानही सीखत रहे अउ वो हमर बेटी ला भूत धराथे करके, मतलब लड़की ला, 4-5 महीना के लड़की ला भूत धराथे कहिके। तो वो बोलेन कहिथे कि अइसना मत कर, अइसना करबे त अतना हमन समझात हन, अइसे वइसे करके बोले रहिस हवय, त समझ नहीं आइस, है ना संगवारी हो। तो फिर अंत में का होइस, ऐसे का चीज हो गए जो अउ समझा के आइस, त मतलब फिर भूत धरा दिस ऐसे करके। तो संगवारी हो, फिर वो सोचिस के अब कुछ नहीं हो सके करके समझा के आ गे हन, त अब वो सीधा धर लिस, मतलब घन ला, लकड़ी चीरे घन ला, अउ चाकू रखे रहिस। तो केवट जात के मतलब चार सदस्य के जाके हत्या कर दिस संगवारी हो। अउ एक झन लड़की रहिस कहिथे, ओखर मात्र 11 माह होए रहिस संगवारी हो, ओखर बेदर्दनाक मौत कर दिस। तीन झन, एक झन बुजुर्ग के अउ दो तीन झन, दो झन महिला के मौत कर दिस संगवारी हो, जाके धारदार हथियार से। तो संगवारी हो, आप मन ह भी ह अंधविश्वास मानथा कि नहीं मानथा, बताहा। अउ वीडियो के माध्यम से मैं आप मन ला यही कुछ, सब कुछ बताना चाहत हूँ यार कि इंसान के जान ऐसे बहुत ज़्यादा कीमती हवय। तो इंसान ला अउ अपन तो, मतलब दूसरा ला बिगाड़ी तो बिगाड़ी संगवारी हो, ओखर पूरा फैमिली आज के डेट में जेल में। आप मन ला वीडियो के माध्यम से भी मैं दिखाहूँ और पूरा वीडियो देखा संगवारी हो, तब जाके तुमन ला सब कुछ एकदम विस्तार से पता चल ही जाऊ। अउ वहाँ के आदमी मन से गोठ बात भी करेन। अउ जो कि हत्या करे हे, ओखर नाम हवय दिलीप कुमार, अउ ओखर छोटे भाई हे दीपक कुमार, अउ ओखर पापा के नाम हे रामनाथ पाटले। ओखर रामनाथ पाटले के बाई हवय ललिता पाटले, त ओमन चारों झन ला जेल हो चुके हे संगवारी हो आज के डेट में। अउ बस केवट जात, मतलब केवट समाज में एक परिवार रहिस हवय, त ओमा मात्र एक से दो आदमी बस बचे हवय। ओखर छोटे लड़की बचे हवय एक झन, जो ओखर शादी नहीं होय हवय। अउ ओखर वही जेन बुढ़िया, मतलब ओखरे ऊपर इल्जाम लगात रहिस, टूरी डानी कहिके, मोंगरा, हाँ, मोंगरा केवट, ओखर ऊपर इल्जाम लगात रहिस संगवारी हो। तो फिर आप मन ला मैं हा वीडियो के माध्यम से एकदम विस्तार से बताहूँ यार। खेत में मर्डर हुआ था, चार लोगों का मर्डर हुआ था। उसमें रामनाथ पाटले का परिवार जो है, वो उन लोग मुलजिम है, वो लोग गिरफ्तार हुए हैं। उसमें पांच लोग हैं टोटल। रामनाथ पाटले, उनकी वाइफ, उनके दोनों बेटे और उनकी छोटी बेटी जो है, वो नाबालिग है, वो लोग गिरफ्तार हुए हैं। उन लोगों ने अभी जो मर्डर किया है, वो जादू टोने के शक में किया है कि उनकी छोटी बेटी की तबीयत अक्सर ख़राब रहती थी, तो इन लोगों को शक था कि ये लोग जादू टोना करते हैं, इसलिए मेरी बेटी की तबीयत ख़राब रहती है। ये लोग दिन में भी एक बार धमकाने आए थे, उसके बाद फिर शाम कुछ देर बाद ही ये लोग वापस आए और उसके बाद इन लोग की हत्या कर दी। जेमन मारे हे, ओमन ला फांसी की सजा होनी और कड़ी से कड़ी सजा देना चाहिए ओमन ला। और मेरे घर परिवार में कोई कमाने वाला नहीं है, मेरा एक छोटा भाई है और मेरी माँ बस है, मेरे पिताजी नहीं है। मुझे कोई ना कुछ नौकरी या कुछ मिलना चाहिए सहयोग परिवार चलाने के लिए। तो बलौदाबाजार हत्याकांड के आरोपियों ने गिरफ्तारी के बाद क्या कहा, वो भी आपको सुनवाते हैं। अच्छा, तो घर से का के लेके निकले रहते हैं? अकेला गे रहे कि तोर घर में? अकेला गे रहे हैं। हाँ, का लेके निकले रहे घर से? गन और चाकू। गन और चाकू। बड़ा वाला हथौड़ा रथे ना, हाँ। जेकर से लकड़ी चीरथे। हाँ। वो वाला। तो सबसे पहले काकर ऊपर वार करे? सबसे पहले जो छोटे लइका के जो माता जी है ना, हाँ। ओला मारे। हाँ। एकर बाद वो लइका ला खत्म कर दे। हाँ। उतना में रूम में दूसरे रहिसे, ओकर जो बहन, हाँ। जो भी ओकर रिलेटिव रहिसे, हाँ। फैमिली के सदस्य, हाँ। ओला खत्म करे। हाँ। है नी? मतलब मुड़ी मुड़ी मारे। हाँ। उतने में ओकर जो भाई रहिसे, हाँ। वो हा बारी तरफ गे रहिसे, आवाज ला सुन के, हाँ। वो हा मोर ऊपर वार करिसे। हाँ। टंगिया लेके। हाँ। तो ओकर जो नोक रहिसे, वो नहीं पड़िसे, हाँ। डंडा से पड़िसे। हाँ। ओला मैं गम पा गए, हाँ। मुड़ के फिर उगुल बत्ती लगा दे। अच्छा, तो ये बता, जेन मेन टोनी रहिसे, हाँ। ओला छोड़ के पूरा परिवार ला मारे के का मतलब होइसे? नहीं, ओला तो मैं देखे घर में, वही तो बतात हूँ। हाँ। ओला मारे के बाद ना, हाँ। वो राइट साइड के जो रूम रहिसे, हाँ। मैं हाथ पार, हाँ। वो दिया जलत रहे, हाँ। और लात में मार के बुता दिए। हाँ। मतलब वो ओकर दिया ला उंडा दिए। हाँ। एकर बाद पूरा घर ला ढूंढे, नहीं रहिस होगा। हाँ। पूरा विलीन हो गई, मतलब कुछ ही नहीं हो गई। अच्छा। भाग गई होगा। अच्छा। हाँ। तो बलौदाबाजार म एक ही परिवार के चार झन के हत्या हमर छत्तीसगढ़ ला झकझोर के रख दे हे। फेर ये जादू टोना के शक के शुरुआत कहाँ ले होइस अउ कोन करिस? जादू टोना के शक कतेक खतरनाक हो सकत हे, देखव हमर रिपोर्ट। जादू टोना के शक, चार झन के हत्या, गांव म छाए हे मातम, भुइयां म बिछे ये चार लाश, जौन ला देख के कोनो भी सहम जही, थर्रा उठही। ये तस्वीर बलौदाबाजार जिला के कसडोल थाना अंतर्गत छरछेद गांव ले आहे, जिहां गांव के एक सियान महिला ऊपर टोनही के आरोप लगात हुए ओकर परिवार के चार सदस्य ला बेरहम तरीका ले मार दे गिस। अंधविश्वास म जकड़े हमलावर 11 महीना के मासूम बेटी ला घलो नइ छोड़िस अउ पथरा तोड़इया हथौड़ा ले ओकर सर ला कुचल दिस। ये घटना ह बलौदाबाजार के संगे संग पूरा छत्तीसगढ़ ला झकझोर के रख दे हे। गांव म 100 साल के महिला सियान मोंगरा बाई रहिथे। ये गांव म रहइया रामनाथ पटेल के सबले छोटे बेटी कई महीना ले बीमार रहत रहिस हे। रामनाथ ला लगय कि मोंगरा बाई ह ओकर बेटी ऊपर जादू टोना करय, जेकर कारण ओकर छोटे बेटी ऊपर भूत आय। ये अवस्था म मोंगरा बाई के नांव घलो लेवत रहिस हे। ये बात ले रामनाथ के पूरा परिवार मोंगरा बाई अउ ओकर परिवार ला टोनही माने लगिस। गुरुवार के मझनिया रामनाथ अउ ओकर दू बेटा मोंगरा बाई के परिवार के सबो सदस्य ला मौत के नींद सुला दिस। गांव में आज भी जादू टोना भारी मात्रा में व्याप्त है। ताजा उदाहरण बलौदा बाजार के छरछेद गांव में, जहां चार झन ला जादू टोना के शक में एक परिवार के चार झन ला जान से मार दिए गिस। अभी हमन मौजूद हन छरछेद गांव में। छरछेद गांव के कुछ ग्रामीण मन से बात करबो, आखिरकार एक घटना के बाद किस तरीके के माहौल हे इहां, का लगथे आखिरकार अतका बड़ जो हत्याकांड होए, तेकर वजह का हो सकथे? तालाब पार में बैठे रहेन त हल्ला होइस हे कि मर्डर हो गया, मर्डर हो गया। वो आरोपी ह ऐलान करत रहिस हे। हमन तो आएन फिर सुन के, तो पूछेन, "का हो गे गा?" ऐसे ही के तो बताइस हे, "चार झन ला हमन ह मार डरे हन।" फिर भी आरोपी पक्ष जो है, अभी तक सामने बात आत हे कि ओकर बेटी की तबीयत खराब रही, बात तो कुछ आप ला पता होही? हाँ, वो आरोपी को कल एक ठो लड़की रहिस हे भारती, तेकर तबीयत ह खराब रहिस हे एक महीना पहली, वो फूंक झाड़ कहीं कहीं ले जात रहिस हे, अब अपना फूंक हे, वो बैगा रहिस हे। ये जानकारी मोला रहिस हे कि ओकर लड़की के जो है गुड़िया के तबीयत खराब है और ओमन जो है वो भूत वूत पकड़े है, इसे शक ओमन ला शंका रहिस हे, तो ओमन ला समझाया भी एक बार रहे कि ये सब शंका जो है वो व्यर्थ है। तो ये यहाँ संगवारी हो, अंधविश्वास के ही कारण लाखों लोग के जान जाथे। और ये घटना बहुत ही ज्यादा दर्दनाक और भयानक रहिस हवय। और 11 माह के लइका के का कसूर रहिस हवय, जेन ओला वो इंसान ऐसे बेदर्द मौत मार दिस हे। आज तो वो अपन दुनिया नहीं देखे रहिस संगवारी हो, आज तो वो दुनिया में ढंग से अपन कदम नहीं रखे रहिस हे। 11 माह के रहिस, ओला 1 साल भी नहीं हो रहिस यार, जो कि वो इंसान ऐसे बेदर्द मौत देइस ओला। दूसर ला मारिस त मारिस संगवारी हो, लेकिन लइका ला नहीं मारना रहिस ओला, काबर के लइका कुछ नहीं बिगाड़ रहिस ओखर। अउ अंधविश्वास भी एक बहुत ही ज्यादा बीमारी है, एक शख्स है, है ना? तो संगवारी हो, बिल्कुल हम अपन आप में एक अंधविश्वास नहीं लाना चाहिए इंसान ला, काबर के एखर कारण वही है। और आज के डेट में संगवारी हो, दूसर के लाइफ ला बिगाड़ा मत, अगर बना नहीं सका ना तो बिगाड़ा मत। अच्छा सलाह देना चाहत हा, अच्छा सलाह दे सकत हो, लेकिन बुरा सलाह मत देना चाहिए और ओखर साथ बुरा भी काम नहीं करना चाहिए। काबर के खुद के लाइफ है ना, हाँ, तो खुद के लाइफ है ना, तो ओखर लाइफ पर ना किसी के बस नहीं, ओखर खुद स्वयं के अपन लाइफ पर डिपेंड रहिथे इंसान ह। तो संगवारी हो, जेन अच्छा राह में चल गए, ओला अच्छा राह दिखाओ, है ना? और समझायल जानो संगवारी हो, दूसर के आगे में कांटा मत बनाओ, विघ्न मत बनाओ। तो संगवारी हो, आप मन देखे हो वीडियो क्लिप ला मैं डाले हूँ अपन चैनल में, और ये वीडियो में डाले हूँ संगवारी हो वीडियो क्लिप ला, तो आप मन ला कैसे टाइप के समझ आइस हवय ये घटना के बारे में, और ये जानकारी आप मन ला कैसे लगिस हवय, ये सब चीज अंधविश्वास मानना चाहिए कि नहीं मानना चाहिए, वो आप मन ऊपर डिपेंड करथे यार संगवारी हो। काबर के बेगुनाह मन के जिंदगी ऐसे टाइम पास के लिए नहीं आए, उखरो कुछ चाहत हे, कुछ करना चाहत हे लाइफ में, है ना? तो फिर संगवारी हो, आप मन वीडियो देखे हवा, कैसे लगिस, का लगिस, कमेंट में बिल्कुल बताहा आप मन हा। और आज के वीडियो हा बस अतने हवय, आप मन ला सतर्क और ये सावधानी और ये अंधविश्वास से पर्दाफाश करने वाला एक वीडियो मैं माध्यम से बनाए हवं। तो फिर संगवारी हो, नेक्स्ट वीडियो में फिर से आप मन के स्वागत करबो, अभिनंदन वंदन करबो। और तब तक के लिए मोर चैनल गंवार टूरा सीजी ला सब्सक्राइब, लाइक कर देव संगवारी हो। और अपन छोटे भाई बर एक प्यार से कमेंट कर देहा, काबर के कमेंट ला पढ़ के मोर बहुत ही अच्छा लगथे और बहुत ही मोटिवेशन मिलथे संगवारी हो। तो फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़।